हम व्यास राजकुमार राही रउआ गार्जियन के चरण छुके हमार प्रणाम रही। अभी शादी ब्याह लगन के सीजन चलता। एही बीच में हमनी के कार्यक्रम 2 दिन खातिर विराम बा। आज 23 तारीख बा। 25 से फिर हमनी के कार्यक्रम लगातार चली। सुंदरकांड कथा, विवाह कीर्तन, सबे कार्यक्रम, जनेऊ के कार्यक्रम चलता। हर तरह के कार्यक्रम हमनी करतनी। एही बीच में एगो बड़ा सुंदर धुन हमरा दिमाग में अइलस हिसाब से बेटी के विवाह गीत। बेटी अपना बाबूजी से सवाल करता है कि ये बाबूजी, हमरा सवाल के रुआ जवाब देवे के पड़ी। सुनी हम रुआ से सवाल करतनी। आरी काहे लागिया हो पापा, धिया जनमाइले। काहे लागिया हो पापा, पोखरा खनाइले। काहेला लगवनी घन बाग हो, काहे लागिया हो पापा, धिया जनमाइले। काहे खातिर खोजनी दमाद हो। कहतर कि ये बाबूजी रुआ बताई, पोखरा कहला खुनवैनी ह, ई बाग बगीचा काहे खातिर लगवैनी ह? बाप अपना बाबूजी से सवाल करता रहे। कहतर कि हाफ पैंट आ गया है 3 क्वार्टर में। हाँ, कहता रहे कि ये बेटी तू नहीं खून न जाना, तभी नादान बारू। जीवन के यह सच्चाई बा जे हर बाप अपना बेटी के साथ करेला। तहरा के पोस पाल के हम जवान सियान कह देता नहीं, लेकिन एक दिन तहरा पराया घर जाही के पड़ी। तू अभी नादान बारू ये बेटी। सुना हम तहरा के बताओ तनी। करिया स्नान हो लागी, पोखरा खनाइले। बैठे खातिर रोपनी घन बाग हो, करिया स्नान हो खातिर पोखरा खनाइले। बैठे खातिर रोपनी घन बाग हो, दानवा देवी खातिर धिया जनमाइले। दानवा लेवे के दमाद हो। कहते कि बेटी तरह के हम जवान सियान कदनी पैदा करके पोस पाल के, लेकिन तारा यहाँ से गुजारा ना चले वाला बा। तारा जाही के पड़ी पराया घर, उहे तहार घर बा। माता जानकी जी कि अपने बिहार के सीतामढ़ी में पुनौरा चौवर में मैया के उत्पत्ति भइल रहे। राजा जनक जी जब हर जोते खेत जोते चलनी, तो हर के फाड़ के नीचे घरा में मैया के उत्पत्ति भइल। जौना समय से बेटी के दान देवे के प्रथा चलल बा। हमारा बात अच्छा लगे भैया तो कृपया छोट भाई को आशीर्वाद के रूप में लाइक, कमेंट और शेयर जरूर करेंगे, ताकि हमारा वीडियो और लोगों तक पहुंचे और छोटे भाई को आशीर्वाद मिले। दानवा
खातिर धिया जनमाइले दानवा लेवे के दमाद हो दानवा लेवे के दमाद हो दानवा लेवे के दमाद हो